नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, अभी बजत हे 10 सुबह के, और आज ना संगवारी हो, हमन ह खेत जात हन संगवारी हो, स्प्रेयर धर के दवाई छिड़काव करबो खेत में हमर। और मोर बहन ला लेगत हूँ संगवारी हो, ओला आज ना मैं ह पहली बार खेत लेगत हूँ संगवारी हो। और घर के खेत ला खुद नहीं जाने संगवारी हो, कभू खेत नहीं गए हमर घर के में। और वो ह स्कूल जाथे। और वो आज ना संगवारी हो, अगस्त के महीना हरे 2024, 9 तारीख शुक्रवार, दिन शुक्रवार हरे। और आज ना, आज कौन सा त्योहार हरे मम्मी? नाग पंचमी। हाँ, आज ना नाग पंचमी और आदिवासी दिवस के त्योहार हरे संगवारी हो। त ना मोर नोनी के छुट्टी है, ओकर वजह से ना आज एला घर में है, त लेगत हूँ संगवारी हो। और एला ना स्प्रेयर दवाई छिड़काव करके सिखाऊँ संगवारी हो कि किस टाइप से छिड़काव करे जाथे करके। और आप सबो झन ला ना संगवारी हो, ना नाग पंचमी और आदिवासी दिवस के हार्दिक हार्दिक बधाई एवं शुभकामनाएं। और दिखात हूँ संगवारी हो, ए तरफ मोर बहन ला, ए तरफ बैठे है। तो चल नोनी, स्प्रेयर ला निकाल, खेत जाबो। हाँ। सकत हो संगवारी हो, मैं हा खेत जाए बर स्प्रेयर ला निकालत हवं। नोनी, अउ दवाई ल कहाँ रखे मामी मन ह? ओत रखे जैसे लगथे। ला ना त। हाँ, लावत। इही मन हरे नहीं, बता दे। नहीं, ये वाला नो हरे। ये पास तो हे दे। देख ले, चालू नहीं। और ये दे पास में हावे, यही दवाई लेगना है। और ये शैम्पू ला तीन स्प्रेयर बनाबो, एक तीन ठो निकाल ले रहना। तीन ठो निकाल ले। ये जो शैम्पू है ना संगवारी हो, चिपको के काम आथे। अगर चिपको के दवाई नहीं ले हो ना आप मन हा, तो इस टाइप से शैम्पू ला ना, चिक शैम्पू ला उपयोग कर सकथो संगवारी हो। झिल्ली डाल दे तो। नहीं, वो वाला झिल्ली रखना, वो तो घर में रखना ओला, अंदर में, वो तो यही हरे ना ओकर नोजल। अरे चार्जर ला भी लेके नहीं, चार्जर ला भी काबर निकाल ले हस? तरफ के खेत जाबो भाई। चपला खार जाबो। पते रहा के खेत, चपला खार। चपला खार में लेगत हूँ ना, चल ना तोला। तो संगवारी हो, आप मन के तरफ कौन सा कौन सा खार होथे, कमेंट करके बताहू संगवारी हो। हमर तरफ चपला खार होथे, मटासी खार होथे और कन्हार भूमि और सेरहा खार, कई प्रकार के ऐसे खार मन के नाम रथे संगवारी हो। आप मन के तरफ कौन सा कौन सा खार के नाम है संगवारी हो, कमेंट करके जरूर बताना। और वहाँ पास है ना संगवारी हो, हमार तुलसी चौरा, जो अभी वो रेडीमेड वाला लेके लाहन हो, अभी कल परसों लाहन संगवारी हो, ओला अभी लगाहन। और ये नीचे में ना ओकर चौड़ा बनाहन, ओला अभी छाभाए नहीं हन संगवारी हो, थोड़ा और छाभाए लगही और कलर से पोताई करबो ना ओला, तो अच्छा लगही संगवारी हो, है ना। और यही हमर बाड़ी हरे संगवारी हो, देख सकत हो कुछ इस टाइप से है। और संगवारी हो, हमन चलथन फिर खेत तरफ और स्प्रेयर ला पकड़थन। और मोर बहन भी है संगवारी हो साथ में, तो बाल्टी पकड़ ना। बाल्टी छोटे वाला? हाँ, छोटे वाला पकड़ ना। हाँ, वही वाला पकड़ ले। पहली बार जात हे संगवारी हो, ये मोर नोनी ह खेत। एला हमर घर के खेत ला आज तक एला पता नहीं है, लेकिन आज एला ना स्वयं एला जाके दिखाहूँ संगवारी हो कि कौन सा तरफ के हवे खेत ह और कैसे खेत के नज़ारा एला। पट्टा दूसरा वाला बदले लगी मम्मी, एकदम ही लोकल पट्टा आ गई। हाँ। ये स्प्रेयर ला ना ज्यादा दिन नहीं होथे, हमन ला ले एक हफ्ता होत कनो नहीं, एक बार यूज और हाँ, करते रहे। हाँ। और ये पट्टा ना का है? अच्छा नहीं है का? अच्छा नहीं ना, लोकल में है पट्टा ना, दूसरा वाला धराए लगे। बार बार निकल जाथे, ऐसे करबे ना, निकल जाथे। वो एकदम, ये जो है ना पतला है ना, तो ना एकदम ये एकदम गड़थे। चुभथे। तो संगवारी हो, ये देखो, बार बार ना संगवारी हो, यही है ना निकलथे पट्टा है। ये काहे एक जो आगे पीछे करे के ऑप्शन रहथे ना, तो अच्छा रहथे, तो दूसरा पट्टा लगाए लगथे। तो संगवारी हो मन रेडी हो चुके हैं संगवारी हो, और हम खेत की ओर जाबो। ये स्प्रेयर पकड़ चुके हैं। तो संगवारी हो, हमन ह खेत तरफ जाबो और ये गेट ला लगात हे मोर बहन ह। एदे, ये हमर सामने के गेट हरे संगवारी हो। और ये वो वाला घर और ये वाला घर, और यहाँ पास से ना संगवारी हो, ये मोर बैनर हरे संगवारी हो, देख सकत हो, प्रेम वर्मा टूरी पार करके मोर साउंड सर्विस के हरे संगवारी हो। आप मन ला अगर ऑपरेटर के जरूरत पड़ही ना संगवारी हो, और साउंड सर्विस के लिए जो भी, तो सब्बो के लिए संपर्क कर सकत हो संगवारी हो। और ये तरफ हे बगल में, जस्ट हमर घर से ना बगल में ना शीतला मंदिर हे संगवारी हो। ये दे नीम के पेड़ हे संगवारी हो, बहुत सुंदर दिखाई देत हे। और वहाँ पास सौर ऊर्जा हे। तो चलथन संगवारी हमन ह खेत तरफ। और ये तरफ के जो रोड गे हे ना संगवारी हो, सीधा पक्की तालाब से गुजरते हुए ना नांगल दा के तरफ गे हे संगवारी हो। और कच्ची रोड वहाँ तालाब से कट होबे ना संगवारी हो, तो कलेवा के रोड गे हे, कलेवा के मार्ग। और ये वाला जो रोड आहे ना सीधा से, तो खैरा के रोड हरे संगवारी हो। ये तरफ ले स्कूल जाथन। हाँ, ते तो घुमका पढ़थस का नोनी? खैरा अउ भटगांव दोनों ल पार करे लगथे, तब जाके तो घुमका पहुंचबे ना। हाँ, खैरा ओकर बाद भटगांव, ओकर बाद घुमका हे ना। हाँ। वो भी वहाँ आखिरी आखिरी डहार हे, मोहारी भाठा डहार, गोपालपुर जाए के रास्ता में। तो संगवारी हो, यहाँ से ना घुमका हे ना लगभग के किलोमीटर पड़ जाथे नोनी? 5-6 किलोमीटर पड़थे का। 5-6 किलोमीटर, हाँ वही लगभग 6 किलोमीटर हे। महू ला कुछ लगभग अंदाजी मालूम हे संगवारी हो। और वहाँ पास ना बरस से कुछ पेंटर वाले मन आए संगवारी हो, का चीज के प्रचार, वो लगभग लाइफबॉय के साबुन के हरे का नोनी। और यहाँ पास ना संगवारी हो, हमर गांव के किराना दुकान हे, पायल किराना स्टोर से। और ये तरफ हमन ला जाना हे संगवारी हो। हाँ, यही तरफ हे चपला खार, तो चपला खार दिखाहूँ ना। सीधा जाबो के ए तरफ मुड़बो भाई? ए तरफ जाना हे, ए तरफ के, ए वाला तरफ के रोड में तालाब अउ हे ना, ए तरफ से जाना हे। हाँ का? इस तरफ के खेत में मोर जाए नहीं भाई, ई हरे ना, ई डहार के चपला खार। ता इही डाहन के हरे चपला खार। ये का हो गए? त चपला खार तो ये तरफ तो अच्छा हे ना। एक बार आ गए ना, कैसे कैसे एकदम गे रहूं, लेटा लेटा एकदम पकड़त रही। ते कब आ गए खेत? ते कब ये तरफ के खेत नहीं आहस रे भैया? एक बार आए हो तो ऐसे लगत हवे। अच्छा, चल दिखात हूँ खेत ला वहाँ के। यही तरफ के हरे कि अलग वाले रोड से आए रहे होबे। आज देख तो भाई, कितना सारा गोभी के खिया हवे। अरे वाह, कितना मस्त। नाइस। है ना? के ठन होही लगभग? होही लगथे 10 ठन ज्यादा होही। और ये वाले जो घर हे ना, तो गोपी भाई के घर हरे संगवारी हो। आप मन ला ना मोर वीडियो में ना बहुत जल्दी दिखाहूँ संगवारी हो, गोपी भाई से मुलाकात करहूँ। का करबे संगवारी हो, ऐसे गुजर के चले ल पड़थे गांव के रोड से खेत। लेकिन अच्छा छे भैया, दूसर गांव से ना त अच्छा छे हमर गांव के रोड ह। हाँ, मस्त हे। ना खेत जाए के। और यहाँ पास गार्डन बनही, पता हे नोनी? सुने हवो, वो अतना मालूम। और सामने में ना देख शिव मंदिर हे संगवारी हो यहाँ पास। और आज तो नाग पंचमी हे, जय भोलेनाथ। छोटे हवे ना, ए मेर के तालाब मेर के, ओ तरफ के बड़े हवे मस्त। एला बजट के हिसाब से बनाए हे ना नोनी। और ये देख सकत हो संगवारी, मस्त नज़ारा हे, तालाब बहुत लबालब भरे संगवारी हो। और यहाँ जस्ट मंदिर, और ये जो अभी खाली जगह हे ना संगवारी हो, यहाँ अभी बने नहीं हे, लेकिन स्टार्ट हे। यहाँ गार्डन फूल वगैरह लगाही। और एला हमन ह एंगल मन हम भी मन खड़ा करेन संगवारी हो, ये ना सरपंच के तरफ से लगही अभी ये। और यहाँ पास बरगद के पेड़ हे। और देख सकत हो संगवारी हो, हमर गांव के ना छोटे छोटे भाई मन यहाँ भारी फुल आनंद लेथे संगवारी हो। आज छुट्टी के माहौल बना हे और छुट्टी के माहौल में ना देखो भारी तबाही से एमन कूदथे संगवारी हो। आप मन ला दिखाहूँ कि किस टाइप से कूदथे एमन ह। यहाँ से दौड़त आही संगवारी हो, यहाँ से छलांग मारही। ये देखो, ऐसे होथे का संगवारी तुम्हर तरफ? दिखाहू कमेंट में। बहुत जबरदस्त। तो फुल मजा लेथे छोटे छोटे भाई मन यहाँ। एकर से खाटी चलथे संगवारी हमर तरफ गर्मी में। ये तो अभी बरसात के मौसम में चलत हे। गर्मी बर तो पूरे तालाब में पूरा बहुत आदमी मन आ जाथे संगवारी हो कूदे बर। भैंस मन भी आए रथे यहाँ। त कैसे आज का छुट्टी रहिस रे? ओ, का कहिथे? नांग पंचमी। अच्छा, नांग पंचमी। आदिवासी वाला कहिथे। चलो ठीक है, आप सबो झन ला नांग पंचमी के हार्दिक हार्दिक बधाई है। ठीक है, हाँ। चलो ले कूदो फिर, एंजॉय करो। हाँ, आज कौन सा वार है? 9 तारीख है ना, शुक्रवार। कल सुबह ना मोर यूट्यूब में देखबे, 8 बजे अपलोड हो जाही, ठीक है? हाँ, पूरा तुहर मन के वीडियो मन आही। बाय। फिर दवाई छीत के आत हूँ, फिर मिलथन, ठीक है? चल, बाय। अच्छा, मैं का जानों रे, मैं एको घांव खेतेच नहीं आवे त काला जानों। काय किथे ओला, काय काय किथे बन मन ला ना? काय नहीं जानों। ए तरफ संगवारी हो, मोर बहन के सहेली ह निंदाई करे बर आए। मैं खुद नहीं नींदा सकों, ले दे, मैं खुद स्प्रेयर छीते लावत। वो भी पहली बार। अउ कतेक दूर हे भाई? मोला का पता, ते तो आस ना, चपला खार आगे हों कथस, ते बता। एदे हरे तैसे लगत हे, नहीं, ओदे हरे तैसे लगत मोला। वाह। ओदे हरे का भाई? ते जान, मैं नहीं जानो। ते तो आस ना चपला खार। त छोटे त यहाँ तो तीन चार ठन हे जगह। वाह, कैसे काकरो भी खेत ला कैसे अपन खेत समझ लेबे। वाह, एदे होही गा। बढ़िया चिन्ह कदे खेत हरे हमार। एदे खेत हे, एदे अच्छा। कदे हे? एदे हरे तैसे कैसे, का नाम लिखा हे खेत में? नाम नहीं लिखा हे, वो काय पेड़ दिखत ना, तो ये जान। का पेड़ हरे वह? तरिया पेड़ का? तरिया पेड़ हे का, बीच में हे कि कामे हे, ले बता। वो तो दोनों खेत के बीच में हे ना। बीच में हे। त काकर खेत ल कदे हरे? पहचान नहीं सकबा, अति कन पढ़े समझ ले। त कदे हरे बता ना। यही हरे कहा था? यही हरे? त? सही में जानथस? हाँ, ले, चैलेंज करत नहीं। अउ का चीज बर आ रहिस त जान डरेस? एक बार काय बर आ रहूं, ट्रैक्टर में बैठ के भाड़ा ढोआरे बर आ रहूं, कैसे लागत? अच्छा। हाँ, हाँ, ओकरे बर आ रहूं। जान डरे, जान डरेस, मतलब आए रहे हस। तीसरइया बार हे खेत के, एको बार आए नहीं। हाँ, जान डरे, जान डरेस, आगे हस मतलब। तो संगवारी हो, यही हरे हमर खेत, और एला ना बहुत बन रही संगवारी हो, सावा वगैरह। तो एला ना अभी निंदाई करके चल दे हे हमर मामी मन ह, और मोर बहन और मैं आ हों संगवारी हो यहाँ दवाई छिड़काव करे बर। और यहाँ ना संगवारी हो, मोर बहन ला सिखाहूँ, पहली बार एला सिखाहूँ संगवारी हो कि दवाई इस टाइप से छिते जाथे करके। और एला एक स्प्रेयर मैं पकड़हूँ और ओकर बाद ना फिर एक स्प्रेयर ना एला बोहाहूँ संगवारी हो। और एला दवाई छिड़काव कैसे करथे एला बताहूँ, और कैसे ढंग से करही एला आप मन ह कमेंट करके बताहू संगवारी हो कि ठीक से करत हे कि नहीं करत। काबर कि एकर तो पहली बार के हरे संगवारी हो, स्प्रेयर दवाई छिताई करत हे। तो फिर स्टार्ट करथन संगवारी हो कि स्प्रेयर में दवाई भरथन, फिर छितबो संगवारी हो, ठीक है। तो हमार वीडियो में आप मन ह कंटिन्यू बने रहू संगवारी हो। चल, यहाँ पास रख देथन स्प्रेयर ला, ओकर बाद पानी ला के में भरे लग। चनो नी बाल्टी लिख उतार ना तभे तो। मोला खेते से निकल नहीं भात हे, देख के नहीं चप्पल उतारे ल भात हे, मोला तो जांच नहीं भात हे, का बताऊं। त खेत में कैसे चप्पल ल पहिर के जाबे? वहाँ तो तोर गोड़ बूड़ जे निकल नहीं सकबे। त मैं ना खजवाही वजवाही नहीं, तहान मोर दिमाग एकदम नहीं खजवाए, नहीं खजवाए। चप्पल ल निकाल। चल, त निकालत हूँ। और वो बाल्टी वहाँ पास हे ना, पानी जात हे, तोला डोली अंदर अभी जाएच ला नहीं लगे। कब जाबे बता, मैं एक बार स्प्रेयर मार के आत हूँ तरफ से दवाई छींचत, फिर दूसरा बार में जाना है तोला, ठीक है? त दवाई छींचहूँ करके बोलत रहे ना घर में, आज छींच के दिखाबे, मैं नहीं जानों तो, बहुत दिन हो गए, तभे तो जानबे तोर खेत में। चल, ठीक है। चल, ए में ला, पानी ला। ला। चप्पल उतार दे सही। ते छोटे बाल्टी ला, बड़े बाल्टी लाते। हाँ, तो काबर नहीं कहे हस? ले, कहीं नहीं होय, चलो, एक यहाँ ए पास तो वही लगभग एक डेढ़ स्प्रेयर लगही, ज़्यादा का नहीं लगे। स्प्रेयर वही पास लाओं का? हाँ, लाओ। यही में ले दूँ ना? हाँ। ए दाई। गड्ढा है का नोनी? गड्ढा नहीं है, वो किससे देख के केकरा होही। हाँ, गंदा नहीं, आराम से। ये दे। अरे, तो अच्छा से नहीं तुम आते हो। हाँ, ऐसे कैसे? अरे, आराम से ऐसे पकड़ ना गा, एकदम प्यार से वाला एकदम रख ना गा, पानी ला एकदम आराम से, धीरे से। हाँ, वैसे टाइप से डूम। चल, लाई। चल, उतना उतना में बूंद बूंद में घड़ा भरथे कथे ना। और हमर सर बता दिस, तेला क्यों बता? वाह, तो सर के एक्टिंग मारत हो का, ऐसे समझ ले हस मोला? देख ले, छिदाई हा करके डालथे तेला। हाँ, हाँ, वो छन्नी रथे ना वैसे। ये तो मैं पूरा दिन पहा जी, वैसन में तो भरत नहीं पहा। और पानी भी नहीं अच्छा से। मैं डालहूँ। अभी कैसे लागत भाई मोला तो, हाँ, मैं तो दवाई छिड़काव गलत करत ले। वाह, त आखिर घर में जाच के काय करबे? डांस सीखे रहितो ना मैं 15 अगस्त बर। का 15 अगस्त बर? त डांस तुम्हारे स्कूल में नहीं होत तो? हमारे स्कूल में होत, लेकिन वहाँ नहीं, कैसे नहीं, 15 अगस्त के नहीं है, ले 13 अगस्त के करत हवे डांस वांस ला। अरे। अउ उस दिन सरस्वती भगवान के भी स्थापना करही कातिक, ओखर सेती करत। तो हमार गांव में यही करबे? हाँ, हमार डांस। गांव करहूँ ना। हाँ। संगवारी हो, मैं हमार गांव डांस करहूँ ना, तो देखहू त तुमन उल्लन जहू। अब करहच वाला खतरनाक टाइप के डांस करथस। त सब झन देख के उल्लन जी। एक तो कभू डांस नहीं करे संगवारी, फर्स्ट बार हरे और एकर रिहर्सल भी करना है ला। तो दवाई छिड़काव करथन संगवारी, तो फिर रिहर्सल भी करना जरूरी है, काबर कि 15 अगस्त नज़दीक में है, तो रिहर्सल करना भी जरूरी है, नहीं तो एकदम अलकरहा वाले बेइज्जती हो जही ना संगवारी हो, है ना नोनी? ले दवाई छिटथन जल्दी से, तहन फिर ना फ्रेश होके नहा वहा के, तहन फिर ना तुमन सीख जो रिहर्सल कर लो। त का, कौन से गाना में डांस करबे तनी? अभी मोर सहेली ढूंढ के रखे है, लेकिन रिमिक्स सॉन्ग में करबो। अच्छा, बताए नहीं है? बताए नहीं है, आज से तो चालू करबो रिहर्सल ला, तभी तो कहा चलो जल्दी जल्दी। हाँ, तो आप सबो झन ला न्योता है संगवारी हो कि मोर बहन डांस करने वाला है 15 अगस्त के दिन। तो खतरनाक अलकरहा वाला एक नंबर कहा संगवारी, कैसे लगे कमेंट करके बताहू। लेकिन आप मन आ जाहू एकर डांस ला देखे बर, और सबो झन ला झारा झारा न्योता है ना नोनी? हाँ, आहू आए मोर डांस ला देखे बर, आजू बाजू वाले मन ह। और झिल्ली पकड़ के भी आ जाहू। हाँ, बूंदी मिलथे। मैं खाऊं नहीं, मोर बांटा भी दे दूँ, मैं मीठा चीज ज्यादा खाऊं नहीं। हाँ। मैं खुद घर में लाता हूँ, देखूँ मम्मी। तो चल ठीक है संगवारी हो, अब फिर दवाई छिड़काव करथन। हमार ब्लॉग में कंटिन्यू आप मन ह बने रहू संगवारी हो। और अगर आप मन ह नया हो तो हमार चैनल ला जल्दी जल्दी सब्सक्राइब करो, ताकि आप मन ला नया नया वीडियो देखे ला ऐसे मिलत रही संगवारी हो। हाँ, वैसने जा। मोर ऊपर काबर मारबे दे, त काय खरे ते मिही मर जहूँ। अरे, काला कहिथे सामा? उही मन ल त नइ जानव मैं, काला सामा, काला कोदीला मोदीला कहिथे, मोर कुछ समझे नहीं। हाँ। हाँ। के ठन खेत हे भाई हमर घर? के ठन खेत हे? हाँ? 1 एकड़, 10 डिसमिल, 20 डिसमिल के आसपास हे। हाँ, मैं जानत तहूँ नहीं के एकड़ हे तेला। तो संगवारी हो, देख सकत हो मोर बहन अब स्प्रेयर छितत संगवारी, दवाई छिड़त काव करत हे, स्प्रेयर ला लाद दे ओकर पीठ में। और एकर पहली दिन के हरे संगवारी हो, पहली दिन आए हे खेत और पहली बार में मैं है ना स्प्रेयर धरा दे हूँ एला, चल मार करके। और देख सकत हो संगवारी हो, धीरे धीरे में सीखही गा। कैसे लगत हे नोनी? कैसे लगत हे? एकदम भारी हवे, पूरा मोर गोड़ डूबत हवे, मरे असन। मरे असन। हाँ, हाँ, बस वैसी छितत आ, सीख जाबे धीरे धीरे में ना, सब सीख जाथे। इति लोती पेलावत हे, वो गिरत अपने आप में। अरे, कुछ नहीं होय, ले, हाँ, ऐसी मारत जा। सिरा गे भाई, ये तो। हो गे, सिरा गे? ना, बने लगी सब दादा। तब वो बहुत भारी है दादा, ये हमर। आधा स्प्रेयर के लोड लेथे ना। कम ज्यादा, कम ज्यादा हो। हाँ, सिरा गे मतलब वो ह। अब अउ भरबो, एक स्प्रेयर ते अउ मारबे, एक स्प्रेयर में। हाँ, मैं नहीं मार सको दादा। मार डरबे, अब सीख गेस ते ह। हाँ। सीख गे ना संगवारी हो, देख सकत हो। नहीं सीखे, नहीं सीखे दादा। बहुत अच्छा मार लेथस नोनी। हाँ, बंद कर देना, अब ओकर बटन दे होही स्प्रेयर में। हाँ। वो तरफ होही, साइड में होही, देखना। हो गे? बंद हो गई? नहीं होय, बजत हे ते ह। तो? ए हाथ के पकड़े हे, चल छोड़ तो। अब बंद कर। कैसे बंद नहीं होत हे? देखा जाना। कैसे फीलिंग होइस त बहन कि दवाई छिड़काव करेस त? का कैसे फीलिंग होई? पूरा लत्ती में घुसरे रहे, मुंह हंस कर लगत रहिस। अच्छा लगत रहिस? अच्छा लगत रहिस, करहा लगत रहिस दादा। अरे। पूरा एकदम। काय वो पहली बार है ना तोर दवाई छिड़काव, अउ अब एक बार है। हाँ, कौन है अब मैं हर संडे के ना तोर छुट्टी रही ना स्कूल के, त आ जाबे ना त अच्छा लगत जाही धीरे धीरे। अब काय पहली बार है ना त थोड़ा दर्द वर्द महसूस होई, अउ आबे ना तब फिर स्प्रेयर ना, तब फिर अगले हफ्ते में ना अपना खातू छितबो नहीं। नहीं यार, दादा, मैं आज नहीं है। त अच्छा लगही ताकि ना, हाँ, अब सीख जाबे। खुद ले दे, मैं भी खेत आ, हमें ते खुद ला हंस ले जन झिक झिक के ता, हमें खुद स्प्रेयर में खुद मारे मारे सब करना। एक तो पतली आदमी खुद हरो ते ऊपर से भारी चीज स्प्रेयर डाल देस मोर ऊपर। वो भी के लीटर के पानी पकड़थे ना रे? अब का जान के लीटर के। हम लिखाए रहते लगभग, हाँ, 16 लीटर के स्प्रेयर हरे। और एकर लिए तो और भारी वाला आथे, एकर से बड़े, वो है ना, वो पेट्रोल से चलथे, वो है ना, 25 लीटर के लगभग आथे। मोले खुद देखबे ते पतलू हस, ते पतलू हस, लेकिन ताकत तोर का ज्यादा है, वो मैं हाँ, कि पतली हूँ, तब मोर ताकत नहीं। नहीं, का हो गया था? तू ये पहली बार हरस ना नोनी, तेकर वजह से। अब ना ते अउ आबे नहीं, मोर हेल्प करबे ना अगले संडे के। नहीं, आओ नहीं मैं। तब ना सीख जाबे। नहीं आवे, मैं नागपुर भगा हूँ। हाँ। अभी तो गर्मी छुट्टी नहीं आए, कहाँ के नागपुर भगा देबे अभी? नहीं आए, मामन से नहीं चल देबो का, अभी पूजा में जाही का। कब जाही? 13 तारीख को। वाह, 15 अगस्त तक के ते तैयारी करबे, रिहर्सल कहाँ जाबे? नहीं जाए, अरे चिट्टू बुलात हे संगवारी हो, देख देख, काम करे मत लगे करके। भगू भाई में काम वाम करे लगथे, घर वर के मैं नहीं रहूँ। हाँ, देख संगवारी हो, झूठ बुलात ना। तो संगवारी हो, आप मन ला कैसे लगिस हे हमर नोनी दवाई छिड़काव करिस हे, ठीक से करिस कि नहीं करिस संगवारी हो, पहली बार के रीजन में आप मन कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। तो संगवारी हो, हमर दवाई छिड़काव ह पूरा कंप्लीट हो गे, त हमन घर जावत हवन। त तुमन ला हमर वीडियो ह कैसे लगिस हे, ओला कमेंट में बताहू। जी हाँ, कमेंट करके बताहू संगवारी हो। और हमर नया नया वीडियो ला आप मन ला देखे बर बहुत जल्द मिलही संगवारी हो। तो आप मन हमर चैनल में नया हो तो लाइक सब्सक्राइब करके जरूर रखना, ताकि नोटिफिकेशन आप तक पहुंच सके। फिर मिलथन संगवारी हो बहुत जल्द, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।